ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ
श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ
श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं
त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ
श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ
श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ।
श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मै अस्माकं दारिद्र्यनाशये प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ